presented by Monabik Music. अपने सब सुन रहल छी अलोली बाजार खगड़िया से माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। हमरा के छोड़ के छौरी दोसरे के भलही ओकरे बनैली अपन यार गे। ससुरा में जइबे छौरी मारतोगे भातारा तबे तो करबे हमरा याद गे। ससुरा में जइबे छौरी मारतोगे भातारा तबे तो करबे हमरा याद गे। प्रेजेंटेड बाय माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो। माई बाबू के हम छोड़ देलिए साथ गे तबो न देली हमरा हाथ गे। ससुरा में जइबे छौरी मरतोगे भातारा तबे तो करबे हमरा याद गे। ससुरा में जइबे छौरी मरतोगे भातारा तबे तो करबे हमरा याद गे। हमरा के छोड़ के छौरी दोसरे के भलही ओकरे बनैली अपन यार गे। ससुरा में जइबे छौरी मारतोगे भातारा तबे तो करबे हमरा याद गे। ससुरा में जइबे छौरी मरतोगे भातारा तबे तो करबे हमरा याद गे। विशाल श्री राम के तोर बेल दिल गे चल गेल दोसर के साथ गे। गायक अमर जीत गाबोगे गाना करिहे तो ओकरोगे याद गे। रोहित भैया तोरा कहोगे छौरी मानी है तो ओकरोगे